सिटी न्यूज़। शिकारपुर में कश्मीरियुनि सां इज़हार यकजहती लाइ शहर जी सिविल सोसाइटी सियासी समाजी तंज़ीमुनि तरफ़ां लखीदर खां जुमाणियाल चौक ताईं रैली कढी भारत जारियत ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। रैली में अॻवाननि कासिम पठान, अब्दुर्रहमान शहर, आगा मुनीर पठान, डॉक्टर शबीर शेख ऐं ॿियनि चयो त असां पाक फ़ौज सां गॾु आहियूं, असांखे पंहिंजी आर्मी ते फ़ख़ुरु आहे। पाकिस्तानी अवाम कश्मीरी मज़लूम भाइरनि सां गॾु आहे। उन्हनि चयो त असां भारत जी जारियत ख़िलाफ़ रोडनि ते निकिता आहियूं ऐं भारत में रहंदड़ मुस्लमाननि मथां तशदुद जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। हुननि वधीक चयो त इदारनि जी ख़ामोशी हैरान कंदड़ आहे। कश्मीर में गुज़िरियल 147 ॾींहं खां वठी कर्फ्यू ऐं लॉकडाउन आहे। मोदी सरकार ज़ुल्म जी इंतहा करे छॾी आहे। अपने मुल्क और कौम के निगहबान हैं हम, पाकिस्तानी फौज के जवान हैं हम, हर घड़ी तैयार कामरान हैं हम, जैसे हो हालात शादमान हैं हम, हर घड़ी तैयार कामरान हैं हम, जैसे हो हालात शादमान हैं हम। रिपोर्ट अदील मदल, सिटी न्यूज़, शिकारपुर।